दादा घर भरन का तो तोहरा गांव में ना बड़ा का घर भरन काका जैसा एक जनी हमारे गांव में घर भरन काका बड़ा भैया नहीं करा ना तो बड़ा मन से कहीं कार्यक्रम पर कहीं बात होला तो पट्टे घर भरन काका के मन पारे ना हम कहिला कि हर गांव में एक का जानी सबके गांव में एक जानी मिल जाला इनहू के गांव में एक जानी वैसे नहीं जानी कमलेश बनन के बड़ा हाथ गोड़ चतले हम एक जानी हमारे गांव का घर भरन वालों का नाम घर भरन रिश्ता में लगे हैं काका अरे बड़ा करम ना रहे उनको बियाह भइल तब लेकिन आज ही माई लोग बतावे नहीं कि जब वो बियाह करे गई तो खूटी नियर बना तो पहले 3 दिन का बारात रहे मरजाद वाली बारात तो 3 दिन जब बाराती में घर भरन काका बितौलन दिन के चाल ढंग से लोग जनिए गैलस की मनोई कितना बना जहिया बारात विदा होले तो दूल्हा के अंगना में परछन होले मड़वा में तो जब ये गैलन परछावन करे तो इनका जो रिश्ता में गरिया लागत रहलिन उन्हन के ना रह गए तो मुँह तोप तोप के कहते से कि ए पाहुन ई कहतन का हो जी का कहतनी कौन बात बका कहली हाँ ए पाहुन देखी ना लोग कहता न कि रौरा मऊ गहरी बस इतना बात घर भरन काका दुकान सुनलन खटिया पर से उठ के खुटिया के खड़ा होगन कहना पहले बताओ कौन भतर काटी ओकर बेटा खाई बाप काटी कहलस है कौन पुत काटी कहलस है कि हम मऊ गहरी मार छरकत मोई खटिया पर से अब उनका सास रली कलिए बाबू जाए दी मत इतना गुस्सियाई अब हमनी के सब जानी जान गनी जाके रहूंगा तनिको मऊ बना बनी हाँ नहीं बताओ मंगधोनी कौन कहलस है कि हम मऊ गहरी कोई तो इनके गांव में जानी बाना कमलेश तो पहले खपड़ा का मकान गांव रहे तो अक्सर ठंडी के दिन में अबू बना तो ठंडी सापन के बड़ा ठंडी लगेला तो ठंडी के दिन में वो अपन खपड़ैली मकान उकान में गरम देख के वही खपड़ा में चढ़ जात रहना सा आ मोटका मोटका कहीं बनेरा कहला कहीं धरन कहला तो वही बनेरा पर सांप लपटाइल है यही तरह आ तब लोग घर में दुल्हन देखल खुदा भागत बकत अरे बाप बड़ेरिया पर सांप उपटल है तब ले 2-4 गो मेहरारू कहली अरे बाप रे बाप बहुत बढ़िया कीड़ा बा आ तब ले वही समय कमलेश वही दुआरे से जात रहलन तो मेहरुआ कहते से धौरिया एक कमलेश बाबू अरे दौरिया कमलेश बाबू हे कमलेश भैया बनेरिया पर कीड़ा उपटल बा फुर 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 लुंगी उठौले गइल कोनो अरे हां रे दादा उते फोय फोय करता अरे कोनो मर्द बनावत रे उ फोय फोय करता तबले 2-4 जनी लाठी लेके गइल बस चुतरे पे एक डंडा मरना कनो कहो तू आर बोइन छो तू मर्द ना वो कहत जल्दी बनावत रे कोनो मर्द के फोय फोय करता तो हर गांव में वैसन होला वैसन कोनो बात ना बा।